करवा चौथ, करवा चौथ, करवा चौथ, आखिर काबर रहिथे महिला मन करवा चौथ? एमा डउका मन ला का फायदा हे, बता तो। करवा चौथ म सब्बो सामान ह नया नया लगथे, साड़ी से लेकर साया तक, अउ अजरा गजरा से लेकर सब्बो पूजा के सामान तक, सोझे खर्चा बस होथे, बता तो। सुन तो बहिनी, काल करवा चौथ हे कहत हे, त तेहा तोर डउका बर रहिबे धन नहीं वो उपास? आई, कइसने रहिबोन बहिनी, हम तो पउरो साल रहे हन उपास। हाँ दाई, ए करवा चौथ उपास ला काबर रहिथे वो? बेटी, ए करवा चौथ उपास ला ना अपन अपन पति के लंबी उमर बर रहिथे, त तोरो शादी होही त तहूँ रहिबे। मोरो शादी होही त महूँ रहिहूँ मोर डउका बर। आई, त कइसे नहीं रहिबे नोनी, सब रहिथे वो ए उपास ला वो। त दाई, ए करवा चौथ उपास म अउ का का करथे वो? बेटी, एमा निर्जला उपास रहिथे वो। आई, ए निर्जला उपास काय दाई? त बेटी, निर्जला उपास ओला कहिथे वो, जेमा पानी तक भी पीना नहीं रहे, खाए पिए तो बहुत दूर के बात हे। अउ जब चंदा ह ना बादर म निकलथे, त चंदा के पूजा करके अउ अपन पति के पूजा करथे, ओखर बाद पति ह पानी ला पियाथे। त लेवा दई, मैं जात हूँ, महूँ सामान वामान मंगाहा अउ तैयारी वैयारी करहा। त बेटी, तोर बाबू ल चिल्ला तो, ओहू सामान वगैरह लाए बर जाही। बाबू, ए बाबू, आ तो गा, दाई ह बलात हे। बाबू, ए बाबू, जल्दी आ ना गा। का होगो, काबर चिल्लात हवच? दाई ह बुलाए बर कही, त मैं बुलाए हंव, ओला पूछ ना, काबर बुलाइस ते। का होगो, काबर बुलाए हवच? अजी, कल करवा चौथ हे, त सामान वामान लगही धन नहीं, त घरेच म घुस रहिबे, झन जाबे तको। अउ सब्बो सामान ह नया नया लगथे, त पहिली ले तैयारी करे बर पड़ही, ध्यान व्यान देत नहीं तहूँ ह। करवा चौथ, करवा चौथ, करवा चौथ, आखिर काबर रहिथे महिला मन करवा चौथ? एमा डउका मन ला का फायदा हे, बता तो। करवा चौथ म सब्बो सामान ह नया नया लगथे, साड़ी से लेकर साया तक, अउ अजरा गजरा से लेकर सब्बो पूजा के सामान तक, सोझे खर्चा बस होथे, बता तो। खर्चा भर होही, तेह तोला दिखत हे, अउ तोर उम्र बढ़ही, तेह तोला नहीं दिखत हे। मोर उम्र ह बढ़ही किथच, अभी मैं 45 के हंव, तोर उपास रहे ले एक आध हजार साल तक जिंदा रहिहूं का, बता तो। न जाने आज कतका झक डउका के डउकी मन करवा चौथ उपास रहिथे, तभो ले ओखर डउका मन के चाउर सिरा जाथे अउ जल्दी मर जाथे, बता तो। हाँ, तोला तो खर्चा होथे तेह दिख गे, अउ जल्दी मर जाथे तहू दिखत हे, लेकिन काबर जल्दी मरथे तेह नहीं दिखत हे। काबर जल्दी मरथे, बता तो। दारू ला मरे जुल पीही अउ लड़ाई झगड़ा करही अउ गाड़ी मन ला उल्टा सीधा चलाही त जल्दी नहीं मरही त का होही? अउ बड़ा कहत हस जल्दी काबर मरथे कहिके, दारू ला झन पिए तो महूं देखत हंव फिर कइसे बिकट दिन ले नहीं जीही तेन ला। ले वो, काय काय लाना हे तेला जल्दी बता, तोर करा त ब्रह्मा विष्णु महेश तको नहीं सकय। अउ सामान ला मैं ह ला डारे हंव, जा तें ह चन्नी, लोटा, मिठाई, गेहूं अउ पूजा के सामान ला ले आबे। ले जात हंव वो। जल्दी जाव, जल्दी आबे सामान ला लेके, तो रात ले घर के अउ काम ला मैं करत हंव। ले ते बेटी, महूं घर के काम ला करे बर जात हंव अउ तहूं जल्दी आबे। आसपास में कोनो थोड़े दिखत रे। कोनो त नहीं दिखत हे। अब मैं अपन कलवा करा फोन लगा लेत हंव। ए, दिन भर काखर फोन आथे, दिन रात ठीक कर देते हे। अरे, ए त मोर बेबी के फोन हे रे। हाँ डार्लिंग, बता। कहाँ मर गे रहे? फोन ला कइसे नहीं उठात रहे? अजी टाइम में उठाए हे। ले बता न का होगे तेला बेबी, थोकन ओती व्यस्त रहे मैं ह काम में। त सुन न रे मोर बिलवा, कल करवा चौथ हे कहत हे, त महूं ह तोर बर उपास रहिहंव कहिके कहत हंव। माँ कसम, मैं तो अटल कुंवारा हंव अभी रे। अउ तैं मोर बर करवा चौथ उपास रहिहंव कहिथस, एला शादीशुदा मन रहिथे। अरे मोर बिलवा, अभी ट्रेंडिंग में चलत हे, बहुत झन लड़की मन अपन अपन बॉयफ्रेंड बर रहिथे, त महूं ह तोर बर रहिहंव कहिके कहत हंव। अरे, एमा तो चन्नी म देखथे का अपन पति ला, अउ उही ह पानी पियाथे का, त तें त अपन घर म रहिबे, त कइसे करबे बता तो। अरे मोर बिलवा, तोला एक ठे भर काम करना हे, बाकी मैं बना लहां। ते अपन घर के छानही म जेतना टाइम चंदा ह निकलही ना, ओत्ते टाइम चढ़े रहिबे। अउ ते छानही म चढ़े रहिबे, ओत्ते टाइम मैं तोला चन्नी म देखहां, अउ पानी ला मैं खुद पी लहां। तोर चढ़ना भर हे, याद रखे रहिबे। त मैं ह छानही म चढ़हां, त मोर घर के मोर दाई बाबू मन पूछही, त मैं का कहिहां बता तो। माँ कसम, मोर घर के मन मोही ला लइका चोरे के मार डारही, बता तो। अब मैं कुछ नहीं सुनना चाहती, तोला बस छानही म चढ़ना हे, बात खतम। ले रे मोर बिटबिट करियई, तोर खातिर छानही म का, मैं वो दहला पहाड़ म चढ़ जहां। का कहेच? कछु नहीं कहेंव रे। त ले, टाइम होथे, अब मैं फोन ला रखत हंव। अउ तें ह जेतना टाइम चंदा निकलही, ओतना टाइम अपन छानही म चढ़े बर झन भुलाबे। चल ठीक हे, हव, नहीं भुलांव। त मैं ह त उपास हंव रे टूरी, अउ मैं ह लोटा चन्नी सब अपन पूजा सामान ला लान डरे हंव। अउ तें ह कइसे, तें कइसे धर के चढ़े चे मोला रे? मैं का जानत हंव, तोला धर के आहे कहिके, नहीं धर के आहे कहिके, महूं धर के आ घले हंव। लेवा जल्दी पूजा उजा करा, चंदा निकल गे हवय। हाव, हाव, करत हंव। ले ओ मेर खड़े रह, मैं तोला पहले जी भर के देख लेथंव चन्नी म। मोला का जी भर के देखबे, मोला तो रोजे देखथस सामने म, त का चन्नी म देखबे? अइसने नियम हे जी, त कइसे नइ देखंव तहूं हा। मोर बिलवा ह कइसे अभी तक नइ दिखत हे? ओहू ल महूं देखंव कहत हंव त। कइसे हमन देखत देखत नइ चढ़ियो तभो ले। अइसे बिलवा ह, अउ अंधियारो हवय, दिखत होवय धन नहीं ते। ओ ही देहे लगत बिलवा ह, आँखी भर बरत बिलई मन सही। महूं देख लेथंव, कलवा ल ओ देहे, चन्नी म बढ़िया से।